भैया सबो बात ला जानत हे। कोतवाल भैया घर जाहूं कथे, मरना हे दादा, ए धुरा लहुट के खपला जतिस हे लगत हे। मैं का करी डारे? ए कोतवालिन! ए कोतवालिन! ए कोतवालिन! मैं का करी के का करी डारे हो दाई। तरी नरी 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 दाई। आई, मैं ह त मने मन में सोचत रहे हूँ, मोर कोतवाल बने रायपुर शहर गे हे, बने हाँसत कूदत नाचत गावत आही कि दाई, आय? आ ले हे कलरत हे। कैसे लगत कोतवाल? आय? कैसे लगत हो? हमला बने लगत हो। त बने लगत त गोड़ हाथ ला मा काबर कलरत ये हो? कोतवालिन। काय हो? मोर रोवासी रोवासी लगत हे हो। काय लइका मन तोर गारी दे दिस हो? कोनो कहीं नहीं कहे हो। कैसे लगत हो? ये कोतवालिन। काय ये? मोर डेंगू बुखार धरे हो। आई हाय, तुमन ला बुखार धरे? हाँ। तभे छरेल बैरी हो, मार मन मारे गद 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 मोर कोतवाल कांपत हे। कोतवाल, ओए। तुमन इही जगह बैठे रहा, मैं बुखार के गोली रखे भागत में ला देत हूँ। ये कोतवालिन। काय? मोर डेंगू बुखार गोली में नहीं मारे हो। गोली में नहीं मारे? नहीं मारे। त का में मारथे हो? मोर डेंगू बुखार नहीं, वो खोर पार के को बाटला लगा दे, तहन मार जाही वो। आय? सबके बुखार हा गोली में त इंजेक्शन में मारथे दई, आय? एकर कैसन ढंग कस बुखार होई त खोर के कपाट में मारथे। ले का होइस कोतवाल, कम से कम तुहर बुखार ह त उतर जाए वो। अभी चमचम ले मैं तुरंत लगा। ये कोतवालिन। काय वो? पर चमचम लगा दे हो। लगा दे हो। लगा दे हो। लगा दे हो। नहीं, सर, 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 हवा थे रोगहा जाल लगथे। कत्ते सोला थे रोगहा। यहाँ ढाले सोझे पेला थे वो। ए कोतवालिन भौजी, दरवाजा ला जल्दी खोल ना यार। ए कोतवाल। काय कोतवालिन? काकर घर के लइका हे ते का किथे? काय कथे वो? ए कोतवालिन भौजी, दरवाजा ला जल्दी खोल ना यार। खोल दे हुआ। ये कोतवालिन, काय? दरवाजा झन खोलबे रे, ने तोर काल हो जाही। हमर काय काल हो? हमर काय काल होही, हैं? जैसन तैसन हुआ, जैसन तैसन, तोर काल होही, हाँ, तोर काल होही। दरवाजा ल खोलबे वो? खोलबा वो। ले जा खोल दे। खोलबा, खोलबा। ले जा खोल दे। खोलबो। जैसन होई तैसन होई रोगहा। जैसन होई तैसन होई। बढ़ी नहीं बिगड़ही वो। ए भौजी, एक कन दरवाजा ला जल्दी खोल ना यार। हमर खोर के दरवाजा ओधे नोनी, कोन हर ते ढकेले भीतरी में आ। भौजी, ओ भैया कहाँ हे या? ये कोतवालिन, ये कोतवालिन। काय हो? मोर टाइफाइड हो जाही का हो? ए कोतवाल। जैसन होई, तैसन होई। ए कोतवाल। बान्ही नहीं बिगड़ही हो। ए कोतवाल! काय हो? हमर घर नोनिया हे वो? हमर घर नोनिया हे? हमर घर नोनिया हे? हाँ, हमर घर नोनिया हे। देन पाहू। तल्ला। पैक नोनी की थवा। पार्वती टूरी रेखा पोटरिया घर में तर। पार्वती टूरी रेखा। मैं का करी जा रहा? ले, इहीच बात ला मैं केहेंव, तुहर सन में मोर रायपुर शहर लेग जाओ या, रायपुर शहर लेग जाओ, ऐसी काय? त का कहा है? आज के जमाना, आज के जमाना, ऐसे कहा है, लगथे मोले टूरी के संगे संग, संगे संग रायपुर शहर भर छैलानी मारे हे, तेकर आज के जमाना कहाँ के रिसोई आय? अउ वाले ये तिर बैठना बैठे, जगह तर मुकला, तारे जगह। हमर नान नान नोनी बाबू के मुंह पेरा गोंजात हे। कोन? हम नान नान लोग लइका के मुंह पेरा नहीं गोंजान, हम भात बासी ल गोंथन। भात बासी ल गोंथन करत। मैं अइसन दुख ला नहीं जानत रे, हाँ, दाई हो। मैं का करी के का करी डारे, कतरा रे भाई हो। टूरी के संग, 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 संग रायपुर शहर मा किंदरत आवय दाई ओ। चुप ना वो। चुप ना रे। खोवा जलेबी केरा बड़े बड़े टूरी ल खवावत आवय। चुप ना रे पोगा। अब रे, अब नहीं, अब तोला खटका ले ले रे, अब तोला रे। ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, नहीं। अब रो ना रे, अब रो ना। हाँ, अब ही, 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 ही कथस रे। अरे तोला अभी का मारे रे? अब रे, अब नहीं। तोला धुक धुक के मारिहौं रे। ये दाई। तोला धुक धुक के मारिहौं रे। ये दाई, ये दाई, ये दाई, नहीं बांचों दाई, नहीं बांचों। अब तोला धुक धुक के मारिहौं। अब रे, अब नहीं, तोला पानी छीत छीत के मारिहौं। ये दाई। नहीं बांचों दाई, नहीं बांचों दाई, नहीं। अब तोला पानी छीत छीत के मारिहौं। अब रे, अब नहीं, अब तोला खोल के मारिहौं रे। हाँ, अब कुर्ता खोल के मारिहौं। ते भाग। ये दाई, ये दाई। कहाँ रहा है? ये दाई वो, ये दाई, ये दाई कुत्ता। बचा ले मौसी, बचा ले। ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई। अब रो ना रे। नहीं बांचों, नहीं बांचों मौसी, नहीं बांचों मौसी। अब रो ना बोटरनी। रोगही कतर के छोड़ा, छोड़ दे, बोटर बोटर देखथे। कहाँ छोड़ाही तोर मौसी हा? उन पर जाही का लौड़ी। नहीं बांचों मौसी, नहीं बांचों मौसी। मोर गोड़ा हाथ टूट गे, तइसे लगत दाई वा। ये दाई। अब काला झांक झांक के देखत रे? ते मोला कभी नहीं देखे यार, बोटरनी धोंधो। हाय। करम म छाड़ दिस रे बैरी हो ले, देख ले। मैं हा, ये कुरिया ले, ये कुरिया, ये कुरिया ले, ये कुरिया। मोर ब्लाउज कहाँ के खोजथों या, हैं? अउ ले देख ले। काला हुरस का के शरम नहीं, बेशरम। ये दादा। कोतवालिन। काय? मोर परियाई कहाँ रे? इजगत खूंटी मरवा। त खूंटी में पलो डालो रे। इजगत भाई मरवा, चक चक खा। ये लाज लगा था रे। कोतवालिन। काय हो गे? वो तब लाइन गोरिस का हो? लाइन गोर नहीं रिहिस वो, तोर दिमाग गोर रिहिस हे। कोतवालिन। काय हो गे? कुरथा लाना रे। कुरथा लाना रे, कुरथा लाना हो। जिसने पाए तिसने मार, चरस चरस मार लियो। अरे जल्दी ला कुरथा रे। जल्दी लाना रे, जल्दी लाना। कोतवालिन। जल्दी ला, मौसी देखा था ना। अपन कपड़ा लत्ता घलो नहीं संभाल। ये। एती काबर फेंकथस? अरे फिट करना रे। जल्दी पिला, मौसी देख। मत देख ना मौसी। लाज लगत हे रे। कोतवालिन। काय? ये पग फिट कर। जल्दी फिट कर। मौसी देखथे रे। तेरे कहाँ खोदा हुआ? ये डालो फिट कर, छोड़ दे। कोतवालिन। काय हो? ये दिन मैं फिट कर डरे हँव। देख तो, कुरिया के पठेरा म काय मारे हे। कुरिया के पठेरा म काय मार मार रहे दीदी राय। ए दे सुंदर अकन ले समिति वाले भैया मन खाना बनाए रहिस, हैं? खाना खाए के समय म सो भुलाइस, लगथे मरत होही भूख, एकर जी कटकटाए होही, लाए होही अंडा। क्या बोला रे? मड़ई से अंडा लाया होगा और क्या? कितना अंडा खाएगा रे? तेरा अंडा खाऊंगा। तेरा अंडा बोलता है, तेरा अंडा बोलता है, तेरा कपड़ा नहीं, 10 अंडा खराब हो जाएगा रे। क्या बताऊं रे, कोतवालिन, देख ना कुरिया पठेरा का मारे हे रे। देखत हन वो। अरे, बधर से के रे, कहाँ रे तेरा धोंधो? ऐ कोतवाल। होय। ए ह फोटो ए। त काकर काकर फोटो देखना हो? ए पार के सरपंच के भाई भूपेंद्र हरे। हैं? अउ ए पार के ह पार्वती टूरी रेखा, बइठे ते बोटर रीता हे। ए पार के ह? सरपंच के भाई भूपेंद्र। अउ ए पार के ह? पार्वती टूरी रेखा हे। नो हे। कइसे हो? सब गलत। कइसे हो? ए पार के रेखा हे, ए पार के मैं हँव। नोह त ये चश्मा लगा हे। तो चश्मा लगा के देखना हो। ना। ए कोतवालिन। काय? आज मैं 10,000 की कैमरा लेके रायपुर में वीडियो शूटिंग करके ये कॉपी रखे हँव। तब ये शरीर रह के, नहीं दू घाल कचारते, मारते मैं ह पट ले, ते रेंग देते झट ले। ए कोतवालिन भौजी, एक कन कोरा चाय बना देना या। ये कोतवाल? काय हो? ओ खुसरी काय किथे? ए कोतवालिन भौजी, एक कन कोरा चाय बना देते कि किथे? ते लगे रहो ओकर नौकरी वो, ओकर टोटा काट ले पिया बचे खुचर, ते ढके। तो पानी निकाल ना वो। पिया ना हो। अरे हमर घर में आफत कर दे रे। काय आफत करी हो? अरे हमर घर में सोट खरोरी नहीं है वो। त ते हाथ ला नहीं खड़े सो। अरे सेवा जतन करे घर नहीं है वो। ते हाथ जिया था सो। निकाल ना। पिया ना। पिया ना। पिया। कोतवालिन। काय? एती आ, ये टूरी ल धर, एला नहीं, तरिया म लेके बोर एला। चलो धर। चलो धर। चलो धर। चलो धर। चलो धर। चलो धर। हैं? नहीं जानी कहा तो मैं, ते सबके आँखी ल मुंदबे त मुंदबे, फेर ते मोर आँखी ल मुंदबे। हाँ, करा चला दे भैया। हाँ, तो भर को तो अगर शक्कर चाय भैया, इन कथे हैं, बाम्हन रहे एकादशी, बमनी रहे तीजा, का चरित्र आगे संगी कांदा ऊपर। बरना बिहाव अउ छट्ठी बरभात अउ कोरा चाय ला दे भैया, त भर दे को तो अगर कोतवालिन। काय? ये टूरी ल इही में रखे रहा, हम घर अंदर झन जाए। मैं सरपंच पटई ले बला के लात हंव। तैं लगे रहा, ओकर नौकरी में नहीं लग रहा हूँ। अरे 5 मिनट के लिए। तोर कोतवालिन हो तेकर सेती। चल। मैं ना सरपंच अउ पटेल घर मिल जावा। जाओ ताले, चल कोतवाल, तैं घर डहरे हम आना वाला। नहीं आए, तान के सूत जही, गली गली चिल्लाहूं, तब दौड़त आही मन हा। हाँ, ए बस्ती वाले सुनो, सुनो, तुम्हर गांव के सोसाइटी में 50 बोरा कोहड़ा आया हे, जेन ला ले बर होही जावा जाहू हो। ओकर कीमत हे 1 रुपया 20 पैसा किलो। गरीब मन ला फोकट में दिही हो। आधार कार्ड के नंबर ला लूहू अउ एक एक ठन रंगीन फोटो। तोरो नाम जोड़वाबे भांची, तोर तो 18 साल नहीं हो रोगी। अरे कोतवाल का के हाँका पारथे गा। अरे महीना में चावल चावल बंटा गे, लेकिन हाँका का के पारत हे। काली शाम की सरपंच घर बैठे रहे, ओ मोर जर कुछ नहीं गोठे, अब अभी हाँका परवावत हे। का के हाँका परवा सरपंच ना, तेला पता लगा, पहले सरपंच घर जाओ। ए सरपंच साहब। का होगे पटेल भैया? जय राम भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। अरे वो कोतवाल करा का के हाँका परवात हस गा? अरे मैं कहाँ कोतवाल कर हाँका परवात पटेल भैया? हाँ। मैं तो अइसे कहत रहूं। हाँ। हर बस्ती में कहीं काम पड़ गिस होही, तब पटेल भैया हाँका परवात होही, का कहत? अरे मैं का काम में हाँका परवाहूँ दादा? तुँहर सोसाइटी में, तुँहर कोटा में का आथे, मैं का जानूँ? हाँका के आवाज ल सुनेंव ना, तो मेरे को सरपंच का हाँका परवावत हे, अइसे पता लगावे मैं तोर करा हूँ। मतलब वो हाँका के बारे में आप नहीं है, नहीं है, नहीं है। अइसे करथन पटेल भैया। हाँ। अभी कोतवाल चौक में वो हाँका पारही। हाँ, पारही तो। ओला सुनथन, का हाँका हे ते समझ में आ। हाँ, हाँ। हाँ, ये बस्ती वाले सुनो, सुनो, तुम्हर गांव के सोसाइटी में 50 बोरा कोहड़ा आहे, जेला ले बर होही जावा जाहू हो। हाँ, कस रे नानजात, कभू सोसाइटी में कोहड़ा सुनेस रे? वाह, ए दरी भेजे मालिक, परसली कोहड़ा हाइब्रिड वाले। परसली कोहड़ा हाइब्रिड वाले? हाँ। ए सरपंच साहब। हाँ। वाह, सोसाइटी में कोहड़ा आय कथे का? सोसाइटी में कोहड़ा आय कथे? वो हाँका पारत हे। अरे भाई, सोसाइटी में चावल आथे, शक्कर आथे, मिट्टी तेल आथे। हव गा। अउ यहाँ तक के नमक भी आथे। नून घलो आथे। त नमक अउ नून ह का हे? अलग अलग हे। लेकिन ये कुम्हड़ा ला हम पहली बार सुनत हन भाई। त एकरे जानकारी होही, ओला हमन नइ जानन दादा। ए सरपंच। हाँ। ते के किलो लेबे? अब ते जानथस यार कोतवाल। हाँ। का हे, हमन लंबा फैमिली वाले हन। हाँ। त मैं कम से कम 50 किलो रख लूं। अइसे 1 कुंटल रख लेबे? त रहन त राशन कार्ड ल धर लेथों। राशन कार्ड नहीं लगे। अइसे? मैं नहीं, विष्णु देव साय से मिल के आ गया हूँ। वाह, एकर पहुँच ल देख, वाह, बड़े बड़े मंत्री से मिल के आ गे। जेन अपन काम बनाए बर भैया हो, धर लू कोतवाल ल, चल दू मंत्री करा, तुँहर काम ल तुरंत करा दिही। अतेक पहुँच हे, वाह, मंत्री के नाम ल लेवत हे। ए सरपंच। हाँ। 1 कुंटल रखबे ना? 1 कुंटल ले रख। चल, ले चल तो चल। भला। ए सरपंच। हाँ। हमर सोसाइटी कंपनी वाले सरकार ना 1 कुंटल के एके ठन कोहड़ा भेजे हे। हाँ, ओला तौले तुला नहीं लगे। अइसे? ओ तौल तुला नहीं, बराबर एकदम फिक्स हे। एकदम फिक्स। कंप्लीट। अच्छा। एकदम स्पेशल। ये देख। ये कोहड़ा ते आदमी हे रे। अब देख ले, आदमी कोहड़ा तेला। देखा, देखा सरपंच साहब, यहाँ सोसाइटी में कोहड़ा के हाँका पार के हमला बला लिस। अउ गांव के लइका एमेर खड़े हे। सरपंच साहब, एक कोतवाल हमला नहीं बला हे, वो लइका बलवा हे। बात कुछ न कुछ हे। ते पंचायत के सियान अस, सरपंच अस, वो लइका हमला काबर बलवा हे, वो जाके कर पूछ तो भला। पटेल भैया, ये बस्ती मन भला मोला सरपंच बनाए पटेल भैया। लेकिन बचपन के हम तुही मन ला सियान मानत आवत हन। मानते हस रे भाई। तब मैं कहत हों पटेल भैया। हाँ। अरे का बात हे, त लइका ल बला के एक भाखा तुही मन पूछ लेन भाई। अरे हम ही पूछ देबो, गांव के लइका तो आय। ए रेखा। काय बाबा? एती आ बेटा, तैं हमला काबर बलवाहस बेटी? तैं साफ साफ बताबे, एमे लजाए शरमा वाले बात नहीं है। तैं हमला काबर बलवाहस? साफ साफ बता। मैं ना बाबा, हाँ। रायपुर शहर जात रहे हूँ, हाँ, हाँ। त रस्ता में सरपंच के भाई भूपेन मिलथे, हाँ। अउ किथे, "कहाँ जात हस रेखा?" अइसे किथे। हाँ, हाँ। मैं केहूँ, "मैं तो रायपुर शहर जात हूँ भूपेन," अइसे किके। हाँ। भूपेन ह किथे, "तोर साथ में कोई सहेली नहीं है का रेखा?" अइसे किके। हाँ, हाँ। मैं केहूँ, "मोर साथ में तो कोई सहेली नहीं है," अइसे किके। हाँ। भूपेन ह किथे, "तहूँ अकेली हस, महूँ अकेला हूँ, एकर से अच्छा तैं मोर संग चल," अइसे किके। अच्छा। मैं केहूँ, "आजकल के जमाना बहुत खराब है भूपेन, खराब है, मैं तोर संग रायपुर शहर नहीं जाऊँ," अइसे किके। हाँ। तहान भूपेन ह किथे, "सोच ले रेखा, अगर तैं मोर संग रायपुर शहर नहीं जाबे ना, त यहाँ से जिंदा बच के वापस नहीं जाबे," किके रिवाल्वर दिखाइस हे। अरे 5 हाथ के पिस्तौल अब तक ताल बिचारी डर के मारे चल देहूँ कहाथे। अरे टूरी के पेट ला टूरा नी भोंकत रे, तैं मोर पेट ला भोंकत। उठबे नहीं ना जाते हैं, उठबे नहीं रे। शक्तिमान लगे रे। अउ दबाओ कर ले, उठबे नहीं ना जाते। चुप बैठ। टूरी के पेट ला भोंक दूँ कहाथे। अउ मोर पेट में तो का नान जात हे। अब आगू का होइस बेटी? ओकर बाद डर के मारे भूपेन संग रायपुर शहर जाए बर तैयार हो गेंव। हाँ, हाँ। अउ तोला जिंदगी भर साथ निभाहूँ रेखा, अइसे कहि लिस। हाँ। 8 महीने तक संग में रखिस अउ मार के निकाल दिस। बात अतकेच हे बेटी। हाँ बाबा। रायपुर में तोला लेगिस, 8 महीने तक रखिस, ओकर बाद तोला मार के निकाल दिस। तोर बात ला मैं समझ गेंव बेटी, तैं जा घर डहर, बाकी बात ला मैं बना लूँ। ए सरपंच साहेब। का होगे पटेल भैया? ए लइका गोठियाथे ते सुनेस नहीं का? सुनत हों तो जी। तोरे भाई के नाम लेथे रे भाई। रायपुर में लेगिस, 8 महीने तक रखिस, ओकर बाद मार के निकाल दिस कहाथे लइका। अब लइका सरी कौन स्थिति में हवे, वो ते देखी डारेस, एम बताए वाले बात तो भाई नहीं है। ओकर फैसला अब तहीं कर रे भाई। क्या बोलते हो पटेल? क्या बकते हो पटेल? अरे अइसने बात हे, बस्ती में ककरो घर आ जाए, तहीं सरपंच चटर चटर मारे, जब अपन ऊपर तब क्या बकते हो पटेल? सरपंच साहेब, ये लइका कहाथे, सही बात कहाथे। पटेल भैया, आज 10 साल होगे भूपेंद्र रायपुर शहर में पढ़त पटेल भैया। हव का? आज तक वो लइका के मैं एक ठो शिकायत नहीं सुने हों। ये लड़की बोलत ना, ओकर बात में मैं बिल्कुल यकीन नहीं करों। ये लड़की पूरा झूठ बोलत पटेल भैया। सरपंच साहेब, हाँ। ये तो गरीबी घर के लइका हे सरपंच साहेब, झूठ तो बोले नहीं, बात सत्य बात हे। लेकिन जब तक तोर भाई सामने में बला के नहीं लाबे, जब तक ओला नहीं पूछबो, तब तक हमू नहीं मानन। तोर भाई अभी बलवाए लगही। अइसे बात हे ना? हाँ। तब पूछ ले बलवा के फेर। ठीक हे। ए भोलादास। ओए। उठ तो रे। मैं तो होवत हँव। का होवत हस रे? मैं तो खड़ा होवत हँव। होने दे रे। मैं तो होवत हँव। मैं तो हो गया। हो गया। हाँ। ए सरपंच के भाई भूपेन, ओला भी पकड़ के ला तो। जल्दी। जल्दी पकड़ के लाओ। हाँ। ए भूपेंद्र जी, धीर लगा के बाबू, धीर लगा के, पानी खराब हो जाही, धीर लगा के। आओ कोटवार। हैं? का होगे? तोर भाई सरपंच अउ पटेल बलावत हे। का चीज बर? कुछ नहीं जानो ना। अरे कुछ तो बात होही। अरे कुछ नहीं जानो ना। अइसे? हाँ। चल ठीक हे, मैं थोड़ा चाय पी के आत हों यार। चाय पी के? हाँ। थोड़ा जल्दी आबे। एकदम फटाक से आत हों ना। एकदम फटाक से। मैं हाँ, हाँ, हाँ। मैं हाँ, अब कइसे जीभ लटकाथे रे? हाँ, अब कइसे जीभ लटकाथे? हाँ, मैं चाप चाप करत हस। हाँ, आरता मारता तो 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 कहाथे। हाँ, नहीं जानी कहाथों बे। काय जानथस ते हा? नहीं जानी कहाथों। अरे मोर काय जानथस ते हा? यहाँ ता। कहाँ हे भोलादास? चाय पी के आथों किसे। चाय पी के आथों कथे? हाँ। ओकर चाय पियत ले हम यहाँ बइठे रहन, तोला मैं का कहूँ संग में पकड़ के लाबे के ना, वो जल्दी पकड़ के लाव ओला। हाँ। अरे चल ना जी। अरे यार, अभी पिए नहीं हे ना। एकदम जल्दी हे ना। अइसे? हाँ, अब कइसे मार लुहुर टुपुर करत हस? हाँ, नहीं जानी कहाथों बे। काय जानथस ते हा? नहीं जानी कहाथों बे। अरे मोर काय जानथस ते हा? अरे हम सब तुम्हरा बात हम सब जानन बाड़ू, रउआ के साथ रायपुर घूमने जा।